अच्छा, भूख लग रहा है? अरे वाह, रुक रुक, तेरे लिए पैरा लेके आऊंगी, ठीक है? हाँ। बाप रे, कितना सारा, कितना सारा पैरा खाएगी और कितना खाएगी, खा खा के तो मोटी हो जाएगी। का चलत हे वो? अरे देखो, इसको भूख लग रहा है। अउ दे देबे तब लक्ष्मी ला, पैरा ला लाके, अउ पंखा उंखा लगाए बर लगही, काबर हमन तो रहिथन पंखा म, बपरी मन ला गर्मी में रख दे रहिथन। हाँ, बेचारे लोग गर्मी में रहते हैं। एको ठो कूलरो तोर मइके तोर बाबू ल बोल दे, कूलर ला दे, त ठीक उठ कर दूँ। हाँ, एसी ला देते हैं ना, एसी लगवा देते हैं। एसी में जड़ा दही वो। हाँ। अच्छा, मैं क्या बोल रही थी, चलो ना, मेरे भाई लोग को राखी बांध के आते हैं। वाह, अभीचे मतलब मैं आए हँव गाँव ले, अउ पूरा खेती किसानी पड़े हे, तोला राखी सूझे हो, हैं? वाह, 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 दुनिया के लोग तो जाते हैं राखी बांधने के लिए अपने भाई को, कभी भाई लोग को देखे हो आते घर? तोर भाई बला लेबे, सुन, एक दिन पहिली ना राखी बंधवा के भेज देबे। हाँ, नहीं तो बहिनी जाथे कि भाई आथे? बहिनी ह जाथे। हाँ, त मैं कोन हँव मोर भाई के? दीदी हस वो। हाँ, त कोन जाही घर? त तैं जाबे तभी खेती किसानी परे पगली, तभे बला ले कहत हँव। मतलब नवा नियम बनात हँव मैं। हाँ, नवा नियम बनाथे, सरकार हस ना। सरकार ना तो घर वाला त हँव। मैं नहीं जाना, मैं जाहूँ मतलब जाहूँ। नहीं जाना है मतलब नहीं जाना है। जाहूँ मतलब जाहूँ। नहीं जाना है बोलत हँव ना। जाहूँ बोलत हँव ना। पैरा लाके दे लक्ष्मी ला, चल, भुखाए ते खा ले इसने कोटकोट ले। चल, जाओ उधर पैरा में लाके दे। चार बार खा के घूम फिर के आए, ते नहीं दे सकत। अरे तो मैं अभी ड्रेस बदल रहा हूँ, पटकू पहिर कहाँ अरे यार, मैं धूप में जाके काली हो जाऊंगी। अच्छा, तोला तो सब जन का कहिथे गाँव में जानत हे? विदेश ले लाए हे, विदेश ले, अइसे कहिथे। मोला का कहिथे? ते करिया हवस, लेकिन तोर बाई गोरिया हे, कइसे मिल गे रे, अइसे कहिथे मोला। वही तो खुश होना चाहिए ना आपको। तो कहाँ ले खुश हों, तो भैंसा कस खावत हे, खावत हे, जब मोटावत हे। अउ मैं ह ये दे। करिया जात हँव घाम में काम बूता कर। हाँ, हाँ, तो आप काम नहीं करोगे तो कौन काम करेगा? मैं अपने घर में ना गिलास नहीं उठाती थी, ठीक है? अब तोर घर बात करा के तो ससुराल में सब उठाथे हो। नहीं उठाते, मेरी फ्रेंड लोग भी तो नहीं करते। एक काम कर, जा पैरा लाके दे भैया, लक्ष्मी कहत हे दे, जा। ठीक है? कामचोट्टा इंसान। जा। ला के दे नहीं सकते हैं, तुम दिन भर काम करते रहो, दिन भर काम करते रहो। लक्ष्मी, तेरा खाना आ गया। ये ले, खा ले। अच्छा। हे भगवान, थक गई मैं, इतना गर्मी लग रहा है। ए, एक कनी गली में गे हँव, पैरा दे दे केहेंव, बसरू बपरा पैरा खावत हे, तो घड़ी के तरह के खा के सूत गे। ते मोला कइसे मारे? हाथ में मारे हँव, कइसे मारे हँव? दिखत नहीं हे, मैं आराम करत हँव। तो अइसे नहीं आराम करथे कोनो। मस्त घर में जा, कूलर में सोबे। मेला देखत होही, लाओ भूख लगही ता। अइसे? हाँ। वो पैरा समझ के तोर चुंदी ल मत खा जाए, काबर वो पैरा कलर में हे तोर चुंदी हा। तो दूध मरीबे, वो जान सुरे हो। चुप करो, आपके जैसी नहीं है खबड़ी, सब चीज को खा लोगे, जिसको पाओगे उसको खा लोगे। बोले खबड़ी तो कोनो नहीं, एक गिलास चाय तो रोज पीथस तैं। अबे पर्री हो गया तो ज्यादा यहाँ आई बात। हे भगवान, कितना चपड़ चपड़ बोलते हो, चुप करो। चल तो चल, खेत जाबो, रोपा लगा ले। मैं और खेत जाऊंगी? तो तैं नहीं जाबे, कोन जाही? आप जाओगे। चल, चल, चल। मैं नहीं जाऊंगी खेत में। हे प्रभु, हे प्रभु। खेत जाने के लिए लेके आए हो मेरे को? तो नहीं तो अगरबत्ती जलाहा कि हे हरि राम कृष्ण जगन्नाथ। मैं नहीं जाने वाली खेत, जाओ। तैं अपन बहिनी घर थोड़ी जाबे। सुन, मोर बहिनी घर जाहूँ, काबर मोर बहिनी अच्छा घर के सुपरवाइजर हे, मोर दमांद हे। काबर जा, ओते हा अड़ही गता। गोलमाल है भाई। ए, मोला अड़ही उड़ही मत बोल, मैं तोर से ज्यादा पढ़ी लिखी हूँ, समझे? त अड़ही नहीं हे त का, चल काम बूता करे जाबो, कहा तो जात नहीं हे। नहीं जाऊँ। पढ़ लिख के मैं वहाँ खेत में रोपा लगा जाहूँ। खत्म। तो नहीं तो वहाँ मशीन चला जा। बाय बाय। हाँ, दूसरे लोग को, हस्बैंड लोग को देखे हो, कोई रेलवे में है, कोई पुलिस है, कोई ये है, और तुम एटलीस्ट एक चपरासी का तुमसे नौकरी तक तो नहीं हुआ, बन जाते एटलीस्ट। अच्छा, मैं चपरासी की नौकरी करते हैं तो ओकर बाद स्कूल में चाय बनाते हैं, तब घर में आते चाय मोड़ में बनवाते। मैं कहाँ वैसे बोल रही हूँ? ये का रोज के तुम्हारा लटर पटर चलत रहिथे जी, गोठ जी? हमारा रटर पटर नहीं होवन भैया, कहाँ रटर पटर होता ना हो? नहीं, नहीं, नहीं। नहीं, हम तो सीधा साधे एकदम, तो गाँव भर हमारा सब सीधा कोनो नहीं। हाँ। मैं 3 बजे सुनता हूँ भैया, यार गली जाता हूँ, रोज की तुम्हारा कुछ कुछ कहानी चलते रहिथे। ऐसे पता नहीं चला बेटा, जब तोर शादी होली, तोर बाई आही ना, त एला पता चली गेहूं आटा कीमत कतका होथे। बताओ। जाने का? ठीक ले, देख लेबो। देख लेबे ना? हाँ। अच्छा सुन ना, वो बनिहार खोजे पे तो वो धान रोपा लगवाना है। कति खार में? वो बाहरा में। कतेक झन लगही दाई जी? अरे बहुत झन लग जाही, 20-30 झन लग जाही, काबर कि तो धान मन ना चनखा चनखा जामे हवय, मतलब आसो पानी गिरे ज्यादा। हाँ। ठीक है। हाँ, तो तुहर किसानी ला ये वो धर के फेर देबे ता। ये हा। हाँ, समोसा भाजी। रोटी लाबे किथंव त नहीं जा भैया, पार बनी जाऊंगी किथे। बाय बाय। नहीं, रईस के बेटी है ना का? खोज के रखा मैं 20 झन। हाँ। ओकर बाद नाश्ता पानी लेके आही मैं। जाबे हो? मैं नहीं जाऊंगी। घाम में लाल हो जाऊंगी किथे। हाँ, काली हो जाऊंगी। खेत के काम ह जल्दी होही आप मन के। मैं नहीं जानती, ये सब करेंगे। ले चलो ठीक है, मैं जात हूँ तब। चल, जा, चल खाना वाना निकालबे। चल। अरे बहुत काम करे रे। नहीं दिखा रे तोर आँखी ता। तभे देखत हूँ मैं, हाँ। मैं तो अकचका गेंव रे। हैं? का सब्जी बनाए हस रे? का सब्जी बनाहूँ? दाल अउ चटनी तो बनाए हँव। अरे यार, इतना कन सब्जी लाए रहेंव मैं बाजार ले यार, तो वही दाल अउ चटनी, मोर नसा फट के, पार्टी करके आए हँव मैं। हैं दोस्त यार, से यही मोर माइंड खराब हो जाथे यार। तोर देखे उठा ना यार। बहुत अच्छा वो दिन सब्जी ला रहे हवस। हाँ। तो से महूँ गिरा दे। मैं पिए, ते थोड़े पिए भाई। हैं? पूरा सब्जी ला रहे, पूरा सड़ गल गे रिहिस, फेंक देंव ओला मैं हा। मैं सड़े सब्जी लाए हवे, वही खा के ला रहे हँव मैं सड़े की। मूली ला रहे हँव, बैगन ला रहे हँव, आलू ला रहे हँव, सब चीज ला रहे हँव, सब सड़ गया। ता गा? अरे, वो है ना, सस्ता में दे दिस मोला, पैसा कस के ले लिस ओ, और हम दे हे मोला सड़हा चीज ला। हाँ। मैं का जाना तोला चिल्लात रहे मैं वो। अतका काम तहीं करे हो। ता गा? अरे मकम्बो, खुश हुआ यार। वाह रे तोर मकम्बो, चल ओती। दाल चटनी खावा, हाँ। हाँ बेटा राखी, कैसे हस तैं? बने हस? हेलो, हाँ प्रणाम पापा। बने रह, खुश रह, खुश रह। हाँ, सब बढ़िया है, आप लोग कैसे हो? हाँ। रक्षाबंधन आवत हे, तो राखी बंधाए बर मैं राहुल ला तोर इहाँ भेजत हूँ। राखी बांधबे अउ बने तिहार ला मनाबे। ठीक है बेटी? अउ सब बने? दामाद बाबू ह ठीक है? चल ठीक है, ठीक है। हाँ ठीक है ना, भेज दो। हाँ ठीक है। हाँ ठीक है, ठीक है। खुश रह। फूफा। आओ राहुल, आओ। फूफा प्रणाम। खुश रह, खुश रह, बने रह। अउ कैसे हवस? सब बढ़िया। बढ़िया है। देख, मैं तोला एकर सेती बुलाए हूँ हाँ। कि हमार इहाँ जोन बेटी है, हाँ। तो ओखर तो कोनो भाई नहीं है। हाँ। अउ तही ओखर भाई हस। अच्छा, मैं? हाँ। हाँ। रक्षाबंधन म हाँ। तोला राखी बंधाए बर जाए ल पड़ही ओखर इहाँ। हाँ, ठीक है ना, मैं चल रहा हूँ फूफा। अउ जैसे तैं नहीं पहुँच पावे ना, हाँ। तो बहुत रोही, बहुत रोही। तो मैं ह तोला कहत हूँ हाँ। कि तैं ह चल देबे। हाँ। अब खुश हो जाही तोर बहिनी हा, अब्बड़ खुश होही। ठीक है? तो मैं निकलां फूफा? हाँ, तैयारी वैयारी बने नहीं करबे का? हाँ, हाँ, अरे कुछ कहीं कपड़ा ला रख ले, हाँ, अपन तैं बैग ला रख ले। हाँ। राखी हा त चल कोनो बात नहीं है, राखी तो उहीच रही। हाँ। अउ एक बात अउ तोला बतावत हूँ, हाँ। जैसे राखी बंधवाबे ना, हाँ। तो ओला कुछ कहीं पैसा देबे, हाँ। है नहीं? अउ तोर पास नहीं होही तो हाँ, मैं दे दे रहा हूँ, मेरे पास नहीं है। है, नहीं, ए, ले, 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 कोनो बात नहीं है। अब ज्यादा तो नहीं, ले, तो ओला 151 रुपया ला देबे, तो बहिनी ह तो खुश हो जाही। हाँ। देहे ले में कुछ नहीं है कि ये त्योहार है हाँ। साल भर के, अउ तैं जाबे नहीं तो रोही बेचारा। बुरा लगही। हाँ, बुरा लगही। आ, ए पैसा तैं ओला दे देबे, अउ जो मिठाई उठाई होही खाना, अउ एक बात तोला बतावत हूँ, हाँ। जैसे खाए बर कही ना, तो नाही नाही झन करबे। हाँ। ए तिहार मा हमर मन के भाई ला अगर जैसे भाई बहिनी के घर मा खाथे, हाँ। तो ओला अब्बड़ पुण्य होथे। है नहीं? तो मैं समझ गया। हाँ, अब बताए बर ते खुद समझदार हस, हाँ। तोला बताए बर जरूरत ले, मैं निकला था फूफा, हाँ, टाइम होते हुई है। ठीक, ठीक, हाँ, ठीक, चल, ले, खुश रह, खुश रह। आहा, मुड़ी लाग दिस रे, हमर घर के दरवाजा बड़े बड़े रहत रिहिस, एला कोनो बाबू दे दे हवय, हैं, छोटे छोटे घर वाला मन ला। अच्छा, अच्छा। आ, दीदी, थकासी लगत, पाँव परत अरे भाई, बैठ, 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 बैठ। चल, बैठ, पानी भर। अले भाई, पानी। वो दूसरा। खाना निकालो भाई। भूख तो नहीं है, अब थकासी लगत हे, थक के आ गया, सुता। हाँ भाई, सो जा, मैं ना खाना बनाए बर ना, हाँ। मतलब पानी खतम हो गे, तो मस्त ताजा ताजा पानी लेके आथंव, ठीक है? वैसे बहुत दूर है भाई, है ना, पता है, हमारे पापा बहुत तकलीफ करत हे वो। बहुत ज्यादा भाई, देख ना, ये देख, हमर घर कितना सुंदर है, बता। यहाँ देख ले, माटी के घर। मोर बस चलतिस त तोला विदेश भेज देतेंव अउ सुई ले करके जाते एरोप्लेन में। त? हाँ भाई, मैं ऐसे जातेंव, ऐसे आतेंव, ऐसे जातेंव, ऐसे आतेंव। वाह, एकदम मस्त लाइफ रहितिस ना भाई। तहूँ यहाँ कहाँ तोला लाख बोल दे वो। का करबे भाई? ले, मैं अपन बात में मोला मत फंसा, मैं पानी लेके आथंव। हाँ, ले मैं सुतात हंव। हाँ। त राशि लगाथे। अरे भाई, सुते जा। मैं अपने पति को बताऊंगी, रुको, कैसे बदतमीजी कर रहे हो मेरे साथ? आजा बता देबे, मैं किसी को डरता नहीं। हाँ, हाँ, तुम नहीं डरते ना, लेकिन अब मैं तुमको डरवाऊंगी, रुको। हाँ, तो भेज देना मेरे पास, मैं शेर हूँ, किसी से नहीं डरता हूँ। शकल देखे हो अपना शेर के ना, तुम पंजे के बराबर भी नहीं हो। तेरे आदमी से अच्छा हूँ। नहीं, हाँ। अपना शकल देखे हो कल्लू कहीं के? हाँ, तो कल्लू हूँ, चाहे जैसे भी हूँ, तेरे आदमी से अच्छा ही हूँ। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, रुको ना, बताती हूँ, तो रुको मैं। ठीक है, बता देना। तुम देखना, मैं बताऊंगी। मैं यहीं हूँ, भेज दो। हाँ, हाँ, रुकना वहीं। कतना टाइम हो गे, अभी ले तक वो आबे नहीं करे हे। हे प्रभु, हे प्रभु। तोला का हो, बड़बड़ बड़बड़ करत हस? तोला का होगे कहिके मत कहि, तैं कहाँ गए रहे? राखी ला देखे ला गए रहे, जतका टाइम होगे तोला घर तको नहीं तक आवत हे, जावा कहिके कहे बर तको नहीं हे तोला। गोलमाल है भाई। बात अइसे हे ना। का बात हे? वो अतका सुंदर हे। कोन सुंदर हे? मैं सुंदर हंव, अतका सुंदर हंव, तोला नजर नहीं आवत हे का? हैं? ओकर ऊपर झपा के मारत हस। बाय बाय। अतका सुंदर हे, ओकर एड़ी के धोवन म नहीं आवत हे। अच्छा, एड़ी के धोवन म नहीं हंव मैं, हाँ? हाँ। तोला कोन नजर से आवत हे? त तो ओतको सुंदर नहीं हवस। अब मैं जिसना तीसना। हाँ, बरत हस तैं हा तो अउ ज्यादा वाला। अब कइसे? कइसे करत हस तेन हा? तोर जुबान देखत कइसे चलत हे तेला? कतका सुंदर हे, मैं बताते तेला पहले। पहली तैं हा। बहुत सुंदर। पहली बहुत सुंदर का, बहुत सुंदर। ओ काम म जाही ना, तो साध ह बुता दिही, ललिया दिही। अउ मैं हर, हाँ, मैं नहीं ललिया, मैं इसने के इसने रही हूँ, जाने? वो लाल दिखथे तेने म तो आँखी कान ह गड़थे। ए, तहूँ ह कइसे आने ताने गोठियाथे। आने ताने कहिथे। ओकर गोसइया ह जानही ना, त तोला ना कूट कूट के मार डालही। कहाँ मारही? कहाँ मारही करत हस तेन का? कहाँ मारही वो? कहाँ मारही नहीं मारही, तब पता चलही तोला। अभी मोर नाम नहीं सुने हे। का नाम नहीं सुने? गुंडा आदमी, पूरा गांव भर में मोर नाम फेमस हे। अच्छा। वो मोला देख के भाग जाही। खत्म। शेर सिंह मोर नाम हे। बाय बाय। अच्छा। जान डरे? का? अच्छा, अच्छा, मोला देख के भाग जाथे। हाँ। अच्छा, जाओ ती बरसू। ये बाई ला कहिथंव साले ला, कहाँ के लाए भूरी राखी ला, अउ रोटी लाबो के नहीं ले, जितना रोपा लगवा दे साले, पछिनिया गेंव साले ला। अउ जूतो ल कोन धर के लेगे साले, भारी चोरहा होगे दुनिया में। कोन चोर चमार साले हमर घर में लात तान के सूते नहीं रहिबे ना, त अइसने हाल हे। साले ला मैं कमा धमा के आथंव, साले ला थैली ले पैसा निकाल के ले जाथे। हाँ, आज पकड़ाए सप्पड़ में साले नींद लग गे, त कुछ खाए हुए हमर घर के। हाँ? कोन हे, कोन हे? दीदी भाटो, दीदी भाटो, भाटो, ए, भाटो का? कहाँ भाटो रे, साले मार खाए घर में? अरे, मेरे भाई को मार डालोगे क्या तुम? तोर भाई हे? तो मेरा भाई है वो। कहाँ के भाई हे तोर दादा, तुही वाला पैदा करे हे वो? मेरे मामा का बेटा है वो। अरे, क्या भाटो मार दे तुम लोग भोरहा मा? भोरहा हो गया वो। चलो सॉरी बोलो मेरे भाई को। I am sorry. Thank you नहीं कहेगा, it's okay कहिथे। हाँ, it's okay. त मोला अंग्रेजी कहवा दे, छत्तीसगढ़िया आदमी रहो। चुप कर। आय? आना चाहिए सब ला। पकड़ भाई ना। मस्त राखी है ना? हाँ। बहुत दिन बाद आत हो। हाँ तो 4 साल बाद। अरे, सब लोग खा लिए। अरे, छोड़ ना, मैं उतार तो आती। ले आओ। खुश रही। अउ मोर गिफ्ट? घर डहर जाबे ना फूफा में, तो स्कूटी देवाहूँ मस्त वाला गिफ्ट। स्कूटी? हाँ। वाह भाई, अउ? अउ आबे, चलाबे। ठीक है, ठीक है। हाँ, घूमे जाबो फिर। तोर जीजा ल नहीं लेगन, बहुत कंजूस हे। हाँ, ऐसे। हाँ, ठीक है। हाँ। हाँ, चल ठीक है, जा, तोर जीजा अच्छा खर्चा कराबे, ठीक है? हाँ। पहली बार तैं हस, तोला बहुत मारिस ना भाई, अच्छा खर्चा कराबे पैसा, ठीक है? जा। भाटो, ए भाटो। चल, आज ऐसे खातिर कर। दरवाजा नाने नाने का। अब गरीब घर के किसे करबे? एक काम कर। हाँ। चल, चल, आते हैं, मैं बैठे हैं। यार, मोला चलाए बर नहीं आएगा। हैं? नहीं आएगा। ले चला। चल। जाने का, जल्दी करने का। चल, चल, बने पेडल मारना भाटो। ए, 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 गिरा दे तो काका। हाँ? चल, चल, चल। जान दे, जान दे, जान दे। ओ, इधर, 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 इधर। सुन, ये साइकिल ला मोर आवत ले रखबे अउ कोई ला मत देबे। त ते कहाँ जात हस ऐसे में धूप में छोड़ के गा? तो ऐसे खातिर करे जात हूँ, हाँ। तो खुश हो जाओ, गदगद हो जाओ। हाँ, हाँ। ठीक है, जात। ले जल्दी आबे। हाँ। पापड़ तमाचा। हाँ, रुक जो, हाँ, खुश रही, खुश रही। ते कोन अस गा, मैं तो नहीं चिन्हत हूँ। तोर ममा हो। कोन ममा, मैं तो नहीं जानत हूँ। दूर के रिश्तेदार तोर ममा। हाँ, ऐसे। हाँ। त दे, कनिक आवत हूँ। अरे, भाटो ला रखेल के हे गा, रखवाली करे के। मूड़ पीरा भांचा, मूड़ पीरा। ऐसे मूड़ पीरा, ले रे भाई, ले जा रे भाई, मूड़ पीरा है। मूड़ पीरा, डॉक्टर घर जाहूँ। हाँ, हाँ, हाँ। मूड़ पीरा, मूड़ पीरा। आज समझ गे रे बाप, जा रे भाई, मामा जल्दी आबे त। मूड़ पीरा होत हे। जा रे भाई, तोर मूड़ पीरा, जा। आज तो मजे मार दे साले जाने। ले साइकिल ले। कमा देबे साइकिल ला तो। हाँ? 100 रुपया मा। 100 रुपया का, 105 रुपया दे हमारे तोला, पूरा 5 रुपया। दे। ये धर। 5 रुपया दे, 5 रुपया, 5 रुपया। ये रे, 5 रुपया हो। हाँ। साइकिल ला दे। साइकिल धर। हमें ठीक जात हूँ, भट्टी जात हूँ ना मैं। अरे, अरे, ए, ए, कैसे? मैं मेर सुनत रहे हाँ। हे प्रभु, हे प्रभु। ए हाँ। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ। कब ले साइकिल ले बता। मैं साइकिल बहुत दिन हो गेले। बहुत दिन? हाँ। बेटा, ये साइकिल मोर ये दे, ये मोर नाव घलो हे दे दे। कतना म तैं ले? मैं 5000 म ले हूँ, तैं कतका म ले? मैं 105 म ले हूँ साइकिल। गोलमाल है भाई। 105 रुपया में कभू साइकिल मिली? हाँ। हैं? सुन, खत्म। ये चोरी के माल खरीद के लाए छे ना? बाय बाय। मोर सारा ल दे रहे हैं, मैं रखबे कहिके त मोला तैं ठग के लाए होबे। तो मैं पढ़े साले चोरी करथस रे, हैं? गोलमाल है भाई। दारू के मालिक हैं। अभी तक हो गया, आए नहीं, कहाँ गए हो मामा हैं यार? Oh no! लगथे वहाँ चोर रहिस हे। Oh no! भाटो फिर आके मोला कुटकट के मारही। सब उड़ा है। अरे भाटो, तैं आ गे? साइकिल ला कहाँ पाए ला? तोला का बोले, हाँ, आवत हूँ, तोर जुगाड़ करहूँ कहिके। हाँ। अब गे रहेंव जुगाड़ बर। हाँ। अउ तैं काला दे दे हे रे? लगथे चोरवा रहिस गा, मामा कहिके ठग के लेगे मोर कर। ठग के लेगे तो? हाँ। त कोन से अपन बहिनी घलो दे देबे? नहीं भाटो, कैसे गोठियाथस गा? ओइसने अउ काय, तोला राखबे कहे त साइकिल घलो तोर में नहीं संभलत हे। चल साले, चला, थके हूँ मैं। चल घर में तो खातिर कर, हाँ, चल। चल। चल रे भाई। चल भाटो। खत्म। रोक, रोक, रोक। अरे, मैं पिए हाँ, तोला नशा हो गया। बाय बाय। का पता गा? चल, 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 रख साइकिल रख। ये, चल, चल, घर आगे। चल। चल, आ भाटो, थक गेन गा। बैठे छत में। आज तो भाई भारी गड़बड़ कर दे रहिस हे। का कर दिस भाई अब? किलान ला दे दे रहिस हे। हाँ भाई। मामा कहिके ठग के लेगे रहिस दीदी। अब नहीं जाना कहूँ ला फलाना भाटो के तो दे दी तोला। अउ का हे? नहीं दाम है। तुमन अत्ता लेट में काबर आए, पूरा भात तो ठंडा हो गया। अरे का जुगाड़ बगैर है, आने जुगाड़ हो गया। ले ना दीदी, साइकिल बोर के बासी खा लेबो। बोर के बासी खा लेबो। ले बोरे बासी चटनी खाबो, चल, चल निकाल, चल बोर के खाबो, कैसे सारा? हाँ, चल। चल भाटो, छोड़ चल, और मोटरसाइकिल यहाँ तक छोड़, चल। चल। गाड़ी में चाबी लगे हे, जाने? भसका देथन साले ला। 12,000 तैं, 12,000 मैं। एक दिन कमा लेबो साले ला। चल, हो गए। चल। ये दे दे भाटो, वही आ रहा है, ये रहा, ये साइकिल ये साइकिल चला। हाँ, हाँ। हैं? ऐसे? माफ कर दे ना, मैं नहीं जाना। नहीं जाना, मैं नहीं जाना। ले भाटो, निकलत हँव। चल निकल, मैं जात हँव, हैं? अरे आव, आव बेटा राहुल। प्रणाम फूफा। खुश रह। कइसे? मोला दीदी घर भेजे रहे, कूट ले मारिस हवय भाटो हा। काबर? सुन ले बेटा। नहीं, ओ हा तोला नइ चिन्हे होही। अउ कुछु नइ हे, भोरहा हो गे, भूल भाल हो गे ओकरो ले, है नहीं? अउ ओखर बात ल तैं बुरा झन मान। हाँ। तोर अउ ओखर तो रिश्ता हे भाई बहिन के। अब भाटो के बात ल अइसे सुन अउ अइसे उतार, तब बने हमर रिश्ता तोर भाई बहिन के चलही। अब भाटो का हे ले तो भूल गे हो। तैं सुते रहे होबे, ओहा सोचिस होही कि चोर हो रहे, है ना? अउ समय के बात हे बेटा, नहीं हे। ओखर बात का न दुख झन कर तैं, ठीक? त ले मैं फूफा निकलत हँव, त गाड़ी मोटरसाइकिल में आए हँव, त पैसा लगही तेल डलवाए बर, दे देते हो। ओह बाबू, हर बात म तैं हा मोहिच ला दबाथस। त तोरेच करा आय, नइ देबा। अरे ले ले भाई, ले चल, चल, ये दे, जा तैं अपन पेट्रोल के पैसा ला रख। अब जा, आराम से। ये देखा हो, सिनेमा देख। तोर पास फूफा। पैसा हे तोर फूफा पास, मगर फूफा देखभाल के खर्चा करथे। ये ह नहीं कि अइसे, अइसे, अइसे हवा में उड़ाए। अउ दू पैसा हमन बचाए हन, हाँ। एकरे सेती तोर खर्चा ला देवत हन। अउ जा, आराम ले, अउ पैसा ला मोर हिसाब ले, जइसे मैं तोला 500 दे हँव, तो तैं हा 100 पेट्रोल में खर्च करबे, अउ 300 के तैं हा अपन बर एक ठन जैकेट ले लेबे, हाँ। अउ 200 बचा के तैं रख। हाँ। पैसा बचाए के बहुत जरूरत हे, ठीक हे? चल, खुश हस कि नहीं? हाँ, ठीक। हाँ, खुश हस कि नहीं? हाँ, हाँ, खुश। हाँ, हाँ, चल भाई, चल। भाई बहिनी के बात हे, झन बुरा मानबे। ए, अरे, तैं कइसे भागत भागत आवत हस गा? अरे, का बतावँव? का होगे? अरे, चोरी करत रहेंव, वो भूरी गोसइया इतना मार मारिस हे, त झन पूछ। अउ अच्छा मार दिस, बने कूट कूट के मारिस, बने करिस हे। अउ अच्छा होइस हे, छेड़त तो रहे हे चुंका मार भूरी टूरी ला, बने करिस हवय, मारिस हे। अरे, काय करबे, आज के बाद मैं कोकरो बाई नहीं छेड़हूँ। हाँ, कहाँ छेड़बे हई? अउ तोरेच बात ला मानहूँ मैं कि आज के बाद नहीं छेड़हूँ। वाह, मोर दाई ह अच्छा हे कहिके दिस, कहाँ चोरहा घर म फंसाही। मोर करम फूट गे रे दादा। गोलमाल है भाई, सब गोलमाल है।